सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज पश्चिम बंगाल में शुभेंदु अधिकारी लेतन मुख्यमंत्री पद के शपथ। एनडीए के बड़गर नेता शपथ ग्रहण समारोह में होतन शामिल। तमिलनाडु में शपथ ग्रहण पर सस्पेंस जारी, काहे से कि विजय अबले 116 विधायक के शपथ पत्र राज्यपाल के सौंपलन है, जबकि उनका चाहिए 118 विधायक। एन एस राजा सुब्रमणी बनलन सीडीएस, भारत सरकार नोटिफिकेशन कैलक जारी, उ अनिल चौहान के जगह लेतन। लोकसभा में कांग्रेस के साथे न बैठल चाह रहा है अब द्रमुक सांसद। तेल कंपनी 30,000 करोड़ के नुकसान उठा रहा है, ऐसा अनुमान है। औरंगाबाद के इंडियन बैंक के गार्ड के बंदूक से चलल गोली से रिकवरी एजेंट के हो गए मौत। आंधी पानी और ठनका से कल प्रदेश में 7 आदमी के है मौत के खबर। टीआरई 4 के अभ्यर्थी पटना में कैलन प्रदर्शन, पुलिस कैलक लाठीचार्ज, कैकन प्रदर्शनकारी हो गलन घायल। नागपुर में गाड़ी के पुरान गोदाम में भीषण आग लगल, जकरा में 400 पुरान गाड़ी जल गलक। होर्मुज में ईरान अमेरिका के बीचे तनातनी बढ़े से तेल के दाम फिर ऊपरे चढ़ गए। अमेरिका ईरान के कैकन ठिकाना पर कैलक हमला। इंडोनेशिया में ज्वालामुखी विस्फोट में 3 गो पर्वतारोही के है मौत के खबर। एलियन से जुड़ल फाइल अमेरिका कैलक सार्वजनिक। महाबोधि मंदिर से बोध गया मठ तक निकालल गए भव्य शोभा यात्रा। गुरुआ के धाना बिघा में तिलक समारोह में खाना खाए से 40 आदमी पड़ गलन बीमार। चाकंद के एगो कंटेनर से 16 लाख के बिजली उपकरण जे चोरी के हल पुलिस कैलक बरामद। बाराचट्टी में आम लदल एगो ट्रक टायर फटे से रोड पर उलट गए, ड्राइवर के हो गए मौत। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के फाइनल अब बेंगलुरु में न अहमदाबाद में खेलल जाए। केकेआर कल दिल्ली के 8 विकेट से हरा दिलक। केकेआर के तरफ से फिन एलन बनौलन नवाद 100 रन। आईपीएल अंक तालिका में सबला ऊपरे है हैदराबाद त सबला नीचे लखनऊ। रोनाल्डो 3 गो लीग में 100 गोल दाग के ऐसा करे वाला दुनिया के पहला फुटबॉलर बन गया। चल चले एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।